कपारे पर घाम आ गई, सबकर गोरू चोरे निकल गई ना सन। आ एगो ई बेहुदा बा कि सवेरे से सुतल बा। रह जाए के बताओ तनी, रह जा। कौन रे साला? ये अपना बाप के नहीं खेचिनत। अरे पापा तू हम तो ताके भाला कने तारा साला सुने दियल लगत न तारे ही उम्र तार कान खराब हो गइल बा। ए तोरी मौसी के राखी अब ले सुतल बड़े। चलो कपारे पर घाम आ गई। ए तो गलौ पहले हमरा के राख ल ना, तब ओकरा मौसी के रखी। ओ माय आउ आउ मार सरवा के। का ताकत अड़ो कर नाती तू ना जब न तब हमर लड़का कौर पेटे लाई रहतड़। हां छिनरो तू नहीं, तोहरे वजह से तो बिगड़ गेल बा लइका। धूप कपारे पे आ गइल, अब ले सुतल बा। हां तो का करो लइका, घर में एगो पंखा तक नहीं खे। अगर आज पंखा ना लगल नाती के बेटा तू नहीं तो मार के छाती के बाती तार तोड़ देबो। हां भोसड़ो तू नहीं, पंखा ना कूलर लगवा दे तनी आ तू टंगरी पसार के सुती ह। तार बाप पैसा देले बने ना। अरे साला उठ, स्कूले जाए में तो नानी याद आती है। अरे छोड़ छोड़ छोड़बे किनारे यार, छोड़ छोड़ अरे साला छोड़ किनारे यार। अरे बुआ छोड़बे किनारे छोड़। अरे बैलंटा अरे बैला छोड़। अरे बैलंटा छोड़ छोड़ बैठ जा बैठ। देख देखो तो पैदा को के गलती कर दी, तू अपना बाप के लात मारता। नाती तू नहीं ओए लाख बटला ए बड़। हाथ तोड़ बहन के रखो, हमार तो घर में कोनो इज्जत नहीं खे। ए प्रिंस ये बड़ा गरु है, चलो हम ताड़ी पिए, बड़ा मजा आई। हाँ चल चल। ए अंकित हमारे रील बना देबे। भाग शॉट कैमरा चालू बा, कौन गाना वीडियो बनाइबे? हमके गाना पर नहीं बनाओ के, हम खुदे गाना गा में बनाओ। चल ठीक बा। हम ना छिनार रानी साला देवर छिनारी कोइले बा। अरे हट सा साला वीडियो खराब कर रहा हमार। अरे साला करिया ठा कितनो लसर पसर वाला वीडियो बने में तोरे को वीडियो वायरल ना हुई। अरे साला छिनरा जइया हमारे को वीडियो वायरल तइया तोरी मलिया के हम ही हो। भाग साला तोने के दुनु ओ छिनरी खातिर लड़त तलसन, जोने के हम काले ₹2 लॉलीपॉप खिया के गाले पर चुम्मा ले ले रहनी। भाग साला, अबे तोर पढ़े लिखे के उम्र बा, जो पढ़ लिख। रे साला से देनते कम बोल तोरे मुंह में ला धास दे। ए बाबू केकरी घर के लइका हो, ई तो बड़ा बोलता हो। जानता रे चाचा ई बोका चाचा के लइका एकरा से पूरा गांव परेशान बा। ए बेटा उ लइका सही कहत अटे, तहार उम्र अबे पढ़े लिखे के बा। ए बेटा ना बाप का बाप, अबे अपना बाप के दो के नहीं ज्यादा बोलवा तो के दोवे लागा। एकरा के एकरी बाप से मार खिवावल चाहत अटे, वही से सुधरी। ऐसन कुछ उपाय लगाओ पड़ी जो ना से एकर बाप एकरा के मारू। बाबू अपने बाप से बात कर, एगो सुंदर लड़की देखले बानी, तोर बियाह करा देहल जा। अरे कहाँ गई? बाग चाचा अपनी गोड़वा के नीचे देखो। चाचा गलती से माफ कर दो, अबे हम अपना बाप के पटा के आओ तो बस तुम्हार बियाह करा दो। जो बाबू जो, तो इंतजाम कर दे, बानी बाप से आज लात खइबे ते। माई ए बाबूजी सुशील चाचा हमें खातिर खूब बढ़िया लड़की ढूंढले बा, हमार बियाह करा दो। ए रो करा नाती। चुप करा ना दी। अरे कमाले कितना इस साला जबले बुढ़वा जी तबले हमार बियाह ना होके दी।